नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके छोट भाई राइटर पवन पटेल आई आज एगो और बहुत ही सुंदर होली गीत लिख के आप सबके बीच हम आ गइल बानी। और ये बहुत ही सुंदर होली के गीत बा, जौन की धुन बा बिकी राज के गाना बा, लहंगा उठवा के अभिनंदन करेला। ये धुन पर बहुत ही अच्छा देवर भौजाई के हम गीत लिखले बानी। आई और सबसे पहला बात हम कह दें कि हमारे चैनल राइटर पवन पटेल ऑफिशियल के जितना भी हमारे भैया बानी सब्सक्राइब करी। और जितना भी ये पर गाना चढ़ता, जौन भी गाना अच्छा लगता गाई बिल्कुल फ्री बा। और हमार लिखल गाना बा, हम आप सबके सेवा खातिर ही हम गाना फ्री लिख के आप सब हम अपना चैनल पर डाली ले आप सब खातिर। तो सबसे पहला बात ये बा कि भैया जे भी हमसे चाहता पर्सनल गाना लिखवावे के, हमारा नंबर बा 8709616624। पर्सनल गाना लिखवाला का पेमेंट लागी, बाकी चैनल के जितना गाना बा वो बिल्कुल फ्री बा। ताई ये गाना के मुखड़ा शुरू कइल जाता, कैसन बाटे अच्छा लगी तरुरा लोगिन जरूर गाएब लोग। जितना भी हमारे सिंगर भाई गायक भाई बानी ये गाना जरूर गाएब लोग। चलिए देखिए मुखड़ा कैसन बाटे। अरे लेके फिचकारी देवरा फचर फचर कहरेला, लेके फिचकारी देवरा फचर फचर कहरेला, लहंगा के भीतर लसर लसर करेला। ए सखी हो लहंगा के भीतर लसर लसर करेला। ई रहल गाना के मुखड़ा। आइए गाना के अंतरा देखल जाओ। अंतरा एक नंबर बा। हाँ कबो रंग नीचे कबो रंग तावे ऊपर, असो के होली देवरा खेलो तावे सुपर। आगे देखी चोले में अबिरिया घसर घसर करेला, लेके फिचकारी देवरा फचर फचर करेला। अरे लहंगा के भीतर लसर लसर करेला। ए सखी हो लहंगा के भीतर लसर लसर करेला। और अगला अंतरा देखी, अंतरा जौन 2 नंबर बा, एकर देखी कैसे बा। राइटर पवन देवरा करे माना मानी, सुखल समान कोइले बाबे पानी पानी। एकरा आगे देखी। हाँ यहाँ सिंगर के नाम बा, यहाँ केहू भी अपन सिंगर नाम डाल दी, लेकिन हम फिलहाल में अपन नाम डालत हई। हमारा नाम के जगह कोई भी सिंगर अपन नाम डाल सकता रे। राइटर पवन हरदम टॉर्चर करेला, लेके फिचकारी देवरा फचर फचर करेला, लहंगा के भीतर लसर लसर करेला। ए सखी हो लहंगा के भीतर लसर लसर करेला। आप सब जितना भी हमारे भैया बानी सबसे निहोरा बा, निवेदन बा कि भैया अगर ये गाना रउरा गावत तनी अच्छा लागता तो प्लीज़ हमार नाम राइटर पवन जरूर रहे देव। गाना में हमार नाम हटाए मत, हमार नाम जरूर गाइब। कैसे कि हमार इतना हमार बनता कि हाँ हमार गाना कोई भाई गावता तो हमार नाम हटावे मत। हमार मेहनत पर दूसरा राइटर के नाम लियावे मत। तो चलिए अभी एक बार और फिर से कह दी कि जितना भी हमारे भैया चाहता नहीं कि हमसे पर्सनल गाना लिखवाओगे तो पर्सनल गाना का पेमेंट लगी, पैसा लगी। हमारा नंबर बा 8709616624। रउरा जैसन गाना लिखवाई मनपसंद गाना रउरा मिली। और अभी चलिए गाना जगरा भी अच्छा लगे वो गा सकता रे, बिल्कुल फ्री बा। तब तक खातिर फिर अगला वीडियो में हम आप सबसे मिलता नहीं। तब तक खातिर नमस्कार, प्रणाम, जय हो भोजपुरी समाज।